उभी नको राखा पसंगी न्यायचे नाही रस्ता भाग मुलका आहे ना मुलका गावात आहे मिठाई वगैरे किल्ला प्रसादी चंपा बिटा निकाल लेली का मिठाई वगैरे ઈચ્છા છે આપણે ચાલતા નીકળ્યા હું એમાં શું તો 8 રૂપિયા એમ કે બીજું શું મસ્ત જોક મારા રે बहुत मैसेज आला समज मतलब अरे बाबा पावागढ़ गेला ना एक बार बस बीजा नहीं करला मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ आपको जगह देखा जाए खाली बाहर जा તો મિત્રો અમે લિફ્ટમાં આવી ગયા છે હેલો ફક્ત નવરા પડી હતા કે ચોરવા જતા અરે મને 3 દાટી પેલામાં ઢોડિયા મને યારનું મારી લઈ ગયા પગ દર્દ કરતા હે निकले वो हाँ शुभला से
आहे जरा 20 पर्यंत VIP वाले हां पहिले लोकल नाही मला ते पण आधी आहे तो आता मला सफर का ही था मैं सफर का रहा इधर का ही हूँ ना उधर का रहा सफर का ही था मैं सफर का रहा इधर का ही हूँ ना उधर का रहा सफर का ही था